ଖାଇଲି ତ ଆପଣମାନେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖାଉଛି ଆପଣ ନିଶ୍ଚୟ ଲାଇକ୍ କମେଣ୍ଟ ଆଉ ସେୟାର କରିଦେବେ ଆଉ ତାହେଲେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ ଆଉ ବେଲ୍ ଥିବା ବେଲ୍କୁ ପ୍ରେସ୍ କରିଦେବେ ଏହା କଲେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କ ପାଖକୁ ଆସିବ ଆପଣ ଟିକେ ଏନ୍ଜୟ କରିବେ କିଛି ଭିଡ଼ିଓ ଦେଖାଇ ଦେଉଛି ତ ଆପଣ ଦେଖି ଥାକିବେ ଏବେ ଆପଣ ଦେଖା ହେବାର ଆରମ୍ଭ କରିବେ ଚାଲନ୍ତୁ ଆପଣ ସେଇଟା ହେଉଛି କେଉଁ ଗାଁ ପିଠା ଖାଇ ତ ଯେଉଁମାନେ ଦେଖୁଛନ୍ତି ପିଠା ଖାଇରୁ ସମସ୍ତେ କମେଣ୍ଟ କରିଦେବେ ଆଉ ବାହାପୁର ଆଉ କେଉଁ ଗାଁ ମୁଁ କହୁଛି ଶାଳପୁର ସମସ୍ତେ କମେଣ୍ଟ କରିଦେବେ କମେଣ୍ଟ କେମିତି କରେ ତୁ ତ ଏମିତି ଭିଡ଼ିଓ କରୁଛୁ ଏଇଟା ହେଉଛି ଆମର ପିଠା ଖାଇ ଗାଁ ସୁନ୍ଦର ଗାଁ ହେଲେ କ'ଣ ପିଠା ଖାଇ ଲେଖା ହେଇଛି So beautiful, so elegant, just looking like wow. Wow, खेलना पड़ছে এই দড়ি না যা যা এই দড়ি পড়ছে বড় রাখছে খোলাবা କହିଦେଲେ ତ ସରିଯିବ କଣ ପାଇଁ କହିଦେଲେ କଥା ସରିଯିବ ଏଇଟା କାରଣ କହିବି ଆଉ ଆମେ ଯେଉଁ ଆସିବା କଥା ସବୁ ଆସିନାହାନ୍ତି ସ୍କୁଟିରେ ଯିବାନି ବହିଛୁ ଜଣକେ 25 ଟଙ୍କା ଲେଖା ପରା ନାଇଁ ଟୋଟାଲ ଇକୋଟା ନେବ 300 ଭିତରେ ଯେତେକ ଯିବ ଭାରି ରହି ଆଇଲା ବେଳକୁ ଆଣିକି ଆସିବ ଅଟୋ ନେବ 200 ନାଇଁ ଅଟୋ 200 ଇକୋ 300 ନାଇଁ ମୁଁ ଛାଡ଼ି ଦେଇକି ଆସିବ ଆଉ ଥରେ ତମକୁ ଧରିକି ଆସିବ ଚାଲି ଯାଇ ହବ ଏ ଚପଲ ଆଣ ଚପଲ ଆଣ ଖୁସିର
ଦେବା तो गाइस देखी पारे मैंने मंदिर भितर आसिक प्रवेश कर सारे तो यहाँ पूरा सुंदर जगह तुम ता भ्यू देखो पछपड़ भ्यू देखो पूरा सहर देखा गाँटा मैंने जब नयगढ़ आसई जगह निहाती आप विजिट कर पूरा आपको शांति लगे तो सतर कहते यह हूँ आम नयगढ़ द्वितीय अयोध्या सतरे मुझे देखिक आस मन पूरा शांति होगला ये जगह देखो ये रामचंद्र मांस होता है होम का यज्ञ होता से गोटे आ देखो रामचंद्र मांस बोली जो हनुमान चालीसा गाँ हो रात देखो आपण जो देखिए छोट छोट मंदिर सब अच्छे साइड साइड से महाप्रभु तो ये यज्ञ होम हो झोटीटा शिवलिंग घर पकाई बढ़िया लगे सुंदर पूरा ब्यूटीफुल देखो आम प्रवेश कर सारे तो मुझे लोक मैंने खरा बचे देखो उपर कर तो आम आउ थे आसलु ये किसी नाला मैंने आसलु देखो तो गाइस यार किसी फटो अपनी सब उठे जो तो देखो आपण मत देखा पाइलिनी रही तो प्लीज मुझे हाथ जोड़ी कहे फटोर किसी आप गलत व्यवहार करेंगे मुझे देखेबी तो कष्ट करके छाड़ समस्त पचारि प्लीज किसी करेंगे फटोरा को हाथ जोड़ी खास कर मो बड़ भाई मान तो देखो फटोरा आपमती लगुच निहाती कहे कमेंट बॉक्स रे। मत मुझे क्षमा कर कारण जो आम जो ये आसला मो भिडियो कर पारे मानने आम गोटे दुर्घटना घटला तो करपारे तो ये आप देखिए दिखाँ आम फटो भी लखे आम कि कर मानने फटो उठे हेरा तार जय जगन्नाथ।